मानव उत्थान सेवा समिति नव वर्ष में दो जनवरी से लेकर के सत्रह जनवरी तक उसके कार्यकर्तागण ओल्ड एज होम में गरीबों को ये सामग्री बांटने जा रहे हैं ये बहुत बड़ा अभियान है जो हमारे सीनियर सिटीजन हैं ओल्ड एज होम में हैं निराश्रित हैं निर्बल हैं उन सबको इस प्रकार की सामग्री इसमें चाय की कितली है हीटर्स हैं इस प्रकार से काफ़ी सामग्री बांटने का अभियान शुरू किया है मैं सभी मानव उत्थान सेवा समिति के सदस्यों को बहुत बहुत बधाई देता हूँ कि नव वर्ष में नया काम करके आत्मकल्याण के साथ साथ लोक कल्याण के बारे में भी सोचा है ये बहुत ही अच्छी बात है मैं सभी को बधाई देता हूँ मानव धर्मका प्रणेता तथा मानव उत्थान सेवा समितिका संस्थापक सतपालजी महाराजको दिशानिर्देशनमा मानव उत्थान सेवा समितिद्वारा भारतको विभिन्न राज्यमा रहेको अनाथालय अनि वृद्ध आश्रमहरूमा आवश्यक खाद्य सामग्री वितरण गरिनेछ आवश्यक सामग्री वितरण अभियान अन्तर्गत मानव उत्थान सेवा समितिले आगामी सत्र जनवरीसम्म वितरण अभियान जारी राख्नेछ मानव उत्थान सेवा समिति उत्तर पूर्वाञ्चल क्षेत्रका प्रभारी महात्मा अखिलेश बाइजीको उपस्थितिमा आज सिक्किम राज्यले राजधानी गान्तोक नजिक बोजोघारी चिल्ड्रेन होम चाइल्ड केयर इन्स्टिच्युटका बालिकाहरूलाई आवश्यक खाद्य सामग्री वितरण गरियो यो अवसरमा साध्वी महात्मा ज्ञान बाइजी साध्वी महात्मा दिपिका बाइजी मानव उत्थान सेवा समिति उत्तर पूर्वाञ्चलका महासचिव नरेक लामा प्रान्तपाल दीपक राई उत्तर प्रान्तपाल भीमप्रकाश राई सिक्किम राज्य समितिका अध्यक्ष पूर्ण पूर्णबहादुर योन्जन आदिको उपस्थिति रहेको थियो खाद्य सामग्री वितरण अभियान अन्तर्गत मानव उत्थान सेवा समिति सिक्किमको राभङ्ला तहसिल अर्थात् महकुमाले कपिन्जल चिल्ड्रेन होम रम्फू तहसीलले राङका लिन्दुङ हिमालयन ओल्ड एज होम गेजिङले स्पेसलाइज एडोसन एजेन्सी आदिमा सामग्री वितरण गर्यो उल्लेख छ कि मानव उत्थान सेवा समितिले समय समयमा आफ्नो सामाजिक दायित्वलाई निर्वाह गर्दै मानव समाजमा आत्मज्ञानको पनि प्रचार प्रसार गर्दै आएको छ